अली मोहम्मद आका जो बचपन खां करमो मूं ते आहे इहो मुंहिंजे दाता जो शान मदीने वारे जो पढ़ंदो हाँ पढ़ंदो रहंदुमि शान मदीने वारे जो पढ़ंदो हाँ पढ़ंदो रहंदुमि शान मदीने वारे जो पढ़ंदो हाँ पढ़ंदो रहंदुमि कोई कमेंट करे त करे भल ना तू चवंदो रहंदुमि लिखणी नात आ चवणी नात आ पढ़णी नात आ हो चवणी नात आ शान मदीने वारे जो पढ़ंदो हाँ पढ़ंदो रहंदुमि शान मदीने वारे जो पढ़ंदो हाँ पढ़ंदो रहंदुमि कोई कमेंट करे त करे भल ना तू चवंदो रहंदुमि लिखणी नात आ चवणी नात आ पढ़णी नात आ हो चवणी नात आ मुंहिंजी उम्र 7 साल हुई हिन फील्ड में जॾहिं आयुमि मुंहिंजी उम्र 7 साल हुई हिन फील्ड में जॾहिं आयुमि बचपन में ई इश्क लॻी वियो अॼु बि आहे क़ाइम लिखणी नात आ चवणी नात आ पढ़णी नात आ हो चवणी नात आ शान मदीने वारे जो पढ़ंदो हाँ पढ़ंदो रहंदुमि शान मदीने वारे जो पढ़ंदो हाँ पढ़ंदो रहंदुमि कोई कमेंट करे त करे भल ना तू चवंदो रहंदुमि लिखणी नात आ चवणी नात आ पढ़णी नात आ हो चवणी नात आ ही भी आहे मुमकिन मां सभिनी खे वणंदो न आहियां ही भी आहे मुमकिन मां सभिनी खे वणंदो न आहियां मूंखे छॾे ॾियो यार मगर मां कंहिंजो शान थो ॻायां लिखणी नात आ चवणी नात आ पढ़णी नात आ हो चवणी नात आ शान मदीने वारे जो पढ़ंदो हाँ पढ़ंदो रहंदुमि कोई कमेंट करे त करे भल ना तू चवंदो रहंदुमि लिखणी नात आ चवणी नात आ पढ़णी नात आ हो चवणी नात आ निर्मल जूं नातूं पढ़ंदे झर झंग में ॾाढा होरियां निर्मल जूं नातूं पढ़ंदे झर झंग में ॾाढा होरियां निर्मल जूं नातूं पढ़ंदे झर झंग में ॾाढा होरियां अली मोहम्मद संगड़ मूंखे साल वया थी 16 लिखणी नात आ चवणी नात आ पढ़णी नात आ हो चवणी नात आ शान मदीने वारे जो पढ़ंदो हाँ पढ़ंदो रहंदुमि शान मदीने वारे जो पढ़ंदो हाँ पढ़ंदो रहंदुमि कोई कमेंट करे त करे भल ना तू चवंदो रहंदुमि लिखणी नात आ चवणी नात आ पढ़णी नात आ हो चवणी नात आ शान मदीने वारे जो पढ़ंदो हाँ पढ़ंदो रहंदुमि कोई कमेंट करे त करे भल ना तू चवंदो रहंदुमि लिखणी नात आ चवणी नात आ पढ़णी नात आ हो चवणी नात आ